कल्पना नहीं हे। बहुजन हिताय, बहुजन सुखाय। सबके सब हिता, सबके सब सुखी रहे, कोई रोगी मत हो, कोई भूखी मत हो, कोई दुखी मत हो। इस टाइप के कल्पना रहिस हे महाराज दशरथ के। होइस भी, पहली नहीं होइस तो 14 साल बाद होइस, है ना? अउ राम राज बर राम असन राजा के ही आवश्यकता हे। हाँ, जे कुशलता हे, जेकर में गुण रहिस हे, शोभा, शील, बल, ये राम के विशेष रूप से गुण हे। शोभा, कितना खूबसूरत रहिस भगवान राम, इतना खूबसूरत रहिस हे, हैं? तो कवि मन लिखे हे, जब पुष्प वाटिका में सीता जी देखिस हे, तो तुलसीदास जी लिखिस, राम की रूप निहारत जानकी, अब कंगन की नग की परछाई, या ते सबे सुधि भूलि गई, करते की रही पलटारत नाई। राम के रूप ला सीता जी अपन कंगन के नग में देखे रहिस हे, ओकर छइहां भर ला, फेस टू फेस नहीं हो रहिस हे। तिहां सीता जैसे पवित्र नारी, मर्यादाशील नारी, अपन करम, धरम, कर्तव्य, मर्यादा सब भुला गे। सुने, अउ तुलसीदास जी लिखिस हे, लोचन मग रामहि उर आनी, अउ दीन्हि पलक कपाट सयानी। जे राम ल देख के जे अपन सुध बुध भुला गे, तो कितना खूबसूरत रहिस होही राम, न? सुर्पनखा तो नहीं, पगलई गे रहिस हे। ओकर तो माइंड अपसेट हो गे रहिस हे। हाँ, राम हमर समधी, तोर हमर नेत घात नी जमे बइरी। भोगली हो गे ते वो। अबड़ उमर के दुष्टी नहीं सकी कि नहीं। तब वो माने नहीं जी, काकरो हर के बार जी नहीं मानी जी। वो तो गाना गाय कथे गा, मोबाइल में कते गोठियाबो, चल राम बिहावे कराबो। मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्यार करे हन कोई सजा तो नहीं। छुप छुप के कते गोठियाबो, चल ते कले नाक कटवाबो। नाक ल कटवा दे त कइसे करबे, है नी? इतना खूबसूरत रहिस राम। जनकपुर में जनकपुर के वासी मन देखे ना, हैं? जे हाथ ल देखे, हाथे ल देखत रहि गे, जे आँखी ल देखे, त आँखी ल देखत रहि गे, जे चेहरा ल देखे, चेहरा ल देखत रहि गे, जे पैर ल देखे, त पैर ल देखत रहि गे। इतना खूबसूरत, इतना खूबसूरत। कितना संयमित रहिस हे, कितना शील रहिस हे ओकर, अनुशासनात्मक जीवन रहिस हे ओकर, सिस्टम से जिए, डिसिप्लिन से जिए। सुने, बहुत सरल रहिस हे, बहुत मधुर रहिस हे, बहुत ज्यादा बलशाली, बहुत ज्यादा बलशाली रहिस हे। अउ जे धनुष ल 10,000 राजा टस मस नहीं कर सकिस, लजा लजा के चल दिस नहीं। उठा के कतका बेर टोरिस, एक झन था नहीं कहीं। उठा के ले टोर दिस जी, इतना बल जी। देखो कनिक बल हे। त कल्पना महाराज दशरथ कर रहिस हे कि राम ल राजा बना दो, मतलब राम राज्य। अउ राम राज्य के अर्थ हे सुख अउ शांति के राज्य। इहाँ सुख भी रहे, शांति भी रहे, है ना? जैसे आज भी हमर राजा मन चाहथे, चाहे स्टेट गवर्नमेंट हो, चाहे सेंट्रल गवर्नमेंट हो, चाहे भूपेश बघेल हो, चाहे मोदी हो, चाहे रमन सिंह भी रहिस तब हो, है ना? वो चाहे कि मोर प्रजा ला दुख मत हो, अउ कोशिश करत भी हे, कोशिश करत भी हे, बेचारा कतेक करही, मर जाए, हैं, दिवालिया घोषित हो जाए का, चड्डा पहिन के चांदनी चौक दिल्ली में मुंडा हो जाए का भूपेश बघेल हमर मन के नाम ले। अब होई जात हे, वो का होई, हमी मन होबो। आज नहीं, कुछ दिन के बाद होबो, तय हे। सुने, बिल्कुल तय हे, त देख ले। कोशिश तो करत हे बेचारा ह, पानी के व्यवस्था करत हे, बिजली के व्यवस्था करत हे, सड़क के व्यवस्था करत हे, है ना? व्यवस्था करत नहीं, बच्चा पैदा हम करे हन, पढ़ाई के टेंडर सरकार लेवत हे, नहीं, लइका मन बर स्कूल के व्यवस्था करत हे, मास्टर के व्यवस्था करत हे, लइका मन बर यूनिफॉर्म के व्यवस्था करत हे, कपड़ा नहीं हे त कपड़ा देवत हे, है ना? मध्यान्ह भोजन के व्यवस्था करत हे, आंगनबाड़ी में लांघन मत रहा कि उहाँ व्यवस्था करे हे, हैं? अउ जे मई लोगन मन कमजोर हे, ते मन ला अउ बलाथे, "आओ आंगनबाड़ी में आओ, नीचे लांघन परे रहा।" है नी? हाँ, भाजी माजी ल खाओ, गिफ्ट तो करही। अउ नौकरी देवत हे, छोकरी देवत हे, हाँ, तोर बिहाव करे के नहीं हे, पसंद ते कर, बिहाव हम करेंगे। टिकान दे के नहीं हे, हम टिकान देबो। हाँ, है ना? बस आवेदन बस दे, टिकान हम देबो। अउ कइसे करही? तोर जतका सुसी के बुतार ले पैदा कर, कर। हम टेंडर ले हन। अतकी तो कर सकथे। महिला मन सड़ के मत मरे कहिके 102 के व्यवस्था करे हे। हैं? करे नहीं? 102 लगा, फोन लगा, फट ले आही 102 गाड़ी, चिपो चिपो रहा। लेगथे, लेगथे नहीं बेचारा। हैं? 1400 दूना 1800 पैसा अउ देथे, अंडा अउ देथे। सुने, अंडा देथे कथे भाई हमन दुई झन। हैं? पैसा अउ देथे, बने करे बहिनी, हमर देश के जनसंख्या ल बढ़ा। बने करत हो बहिनी। हैं? हाँ, सत्तू बने अउ सत्तू बाकी तो का देथे, खाओ पौष्टिक आहार के लिए। ओला सब अपन गाय मन ल देवत हे मन। त मरबे। ओ मन दूध दे, तो लइका बाटल ल पी। त मरबे नहीं। त ये त हाल हे जी संसार के, त कइसे करबे? हैं? 25 रुपया किलो में धान ल लेके 1 रुपया किलो माने चाउर देवत हे, त कोई मजाक कर? घर नहीं हे, आवास देवत हे। एकन कम कर भाई। घर नहीं हे, आवास देवत हे नहीं। हव, आवास लेकिन कम कम। सेप्टिक नहीं रहिस हे, 12-12 हजार रुपया सेप्टिक बर दिस। कितना शरम के बात रहिस, हमर बेटी बहिनी मन, कितना हमर घर के लाज हे, हमर घर के मर्यादा घरे में रहिथे। कतका तकलीफ रहा, कितना तकलीफ रहा। हैं? शाम हो, रोड में बइठे हे आजकल, फेर फटफटी आवत हे, टिटिट, फेर खड़े हो जाए। जाइए, स्वागत है श्रीमान। सिरे दुख रही जी। हाँ, बरोबर बइठे नहीं हे, फेर टिटिट की जा। भले मोर पचा खो गैस बन जाए बोले। करत हे नहीं भाई। हाँ। टूरी मन रेंगे नहीं सके, लेदरी वाला साइकिल दे हे। जे साइकिल में डबल बइठबे थक नहीं सहे, नहीं गाँव, नहीं गाँव की कुत्ता। हैं? दू चार मुंदरी पान टोरथस पनही देवत हे, सबके एके नंबर। हाँ, सबके एके नंबर, सबके पनही के। हे नहीं? ढिल्ला हो गए, चेंदरी बोल, कड़ा हो गए, पीछू तला काट। पहिनो तो लुगरा सब कुछ करत हे जी, कहीं नहीं कर सके। हाँ, चाउर देवत हे, 1 रुपया में गुटखा ना आए, 1 रुपया किलो में चाउर देवत हे, काम नहीं हे कहा त रोजगार गारंटी खोल दे हे, हैं, जा कुचुर कुचुर भर भर के आ, हे नहीं? हाँ, 190 रुपया धर। हर चीज तो करत हे, कइसे करेगा? आदमी चाहत हे नहीं, मैं सूते रहा, रांध के मोर मुंह में बोजे, मैं चाबो मत। त मैं कहत हों सरकार ला अतका बड़ बड़ छुचकारी बना, मुंह में बोज के कुछ को तब कही ये सरकार बने हे कहिके। त मरबे, सबसे ज्यादा अलाल, सबसे ज्यादा कर्म हे हमर छत्तीसगढ़ में। मजाक नहीं कर रहा हूं, सबसे ज्यादा कर्महीन हमर छत्तीसगढ़ में, सबसे ज्यादा मंदहा हमर छत्तीसगढ़ में, सबसे ज्यादा मंदहा हमर छत्तीसगढ़ में हे। मैं हर प्रांत घूम डरे हूँ, हैदराबाद गे रहे हूँ, होटल मिलथे वहाँ, जगह जगह ना दुकान मिलथे, पर वहाँ शराब लेने वाला कोई नहीं पासते। मध्य प्रदेश में जाके देखबे, वहाँ भट्ठी खोले शिवराज हे। हाँ, वहाँ कोई भीड़ नहीं, हमन दुए झन गे रहे। मजाक नहीं करो। महाराष्ट्र में जितना संतरी मिलत हे, यहाँ अतका प्लेन दुनिया भर के मिलत हे न, तेकर बाद भी आदमी इतना हदरई आ गे। महाराष्ट्र से संतरी सप्लाई करवाथे यहाँ। हाँ, मर जाओ कथों मैं पी पी के। मजाक नहीं करत हूँ, है ना? हाँ। मैं दिल्ली गे रहे ना, वहाँ भट्ठी में कोई भीड़ नहीं, मजाक नहीं करत हूँ मैं, कोई भीड़ नहीं। अउ यहाँ कितना भीड़ जानथस? नगर पालिका के चुनाव होइस ना, सब तनिक हमर तनिक भट्ठी बंद रहिस हे, एक ठन फिंगेश्वर करके बासिन खुल रहिस हे। अउ नंद कुमार खैर जी ती जानथो नहीं, ती करा कछोला के भट्ठी खुले रहिस बस। ऊंचे में नहवन नेवता गे रहेन डॉक्टर के, हमर रिश्ता नाता हे। खतम हो गे अचानक वो, है ना, यंग रहिसे वो। नहवन के बाद ना मैं जब गेंव ना ओ कोती ना, 3 घंटा लाइन में खड़े रहेंव, पर काउंटर तक नहीं पहुंचे। बता कितना भीड़ है, बता कितना भीड़ है। अउ तो देख लेबे, हमारे छत्तीसगढ़ में हमारे जैसे, हमारा सर 85% लोग सिर्फ और सिर्फ शराब की वजह से ही मरेंगे हम लोग, बता रहे हैं, शराब की वजह से मरेंगे। तो यहाँ से इतना कमजोरी हे जी, इतना लाचारी अउ बेकारी हे जी, तिहाँ राम राज्य कल्पना करना ना बहुत मुश्किल हे। सरकार कोशिश करत हे, इंहचो सुखी रहय, संपन्नता हो, सब विद्वता हो, सब पढ़े लिखे, है ना, है ना, सब एक अच्छा इंटेलिजेंट हो, सबके घर में बहुत सारा पैसा हो, डेवलप हो, तरक्की हो, बरकत बढ़े, पर करे त आदमी हे, हैं? पर करे त। महाराज दशरथ के भी अतकीच कल्पना रहिस हे, हाँ, कि कोई भूखी मत हो, कोई दुखी मत हो, कोई रोगी मत हो, है ना, सबके सब संतुलित रहे। कल्पना करिस, मंत्रिमंडल में पास भी हो गे, वशिष्ठ अनुमोदन भी कर दिस, घोषणा भी हो गे कि कल सुबह राम राजा बनेगा, पर सियावर रामचंद्र की। गीता साहू की ओर से पूरा 20 रुपया। भगवत गीता में अटूट प्रीति रखते हुए तथा छाया साहू की ओर से पूरा 21 रुपये का अर्थदान भगवान राघवेंद्र सरकार जी के श्री चरण कमल में सादर समर्पित करे हे। भगवान गीता अउ छाया के जीवन में हमेशा सुख के छैया बन के बरसात करे, यही आशा के साथ बोलो गीता अउ छाया साहू की, बोलो कर कुटुंब परिवार की। एक बार गीता अउ छाया बर जोरदार ताली बजाओ। कहूँ मन ला बजवाना हे फेर। प्रभु जी। प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरिधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले, बैठे बैठे सुनाते हैं सब कहानी। बैठे बैठे सुनाते हैं ये राम की कहानी, एकर कथा, एकर कथा, एकर कथा, हवे बस सुहानी, सुहानी, सुहानी हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। होइहैं वही जे राम रचि राखा, को करि तरक बढ़ावहि साखा। मुद्दते लाख बुरा चाहे वही होता है, जो मंजूरे खुदा होता है। उमा कारज सित की नाई, अउ सबहि नचावत राम गोसाई। तोर हमर सोचे कुछ नहीं हो, भगवान ला तो मंजूर हे, है नहीं? वक्त इंसान पैसा भी कभी आता है तो राह को छोड़ के साया भी चला जाता है। महाराज दशरथ कितना अच्छा कल्पना करे रहिस हे। इतना उत्साह रहिस हे पूरा अयोध्या में, इतना खुशी रहिस हे, घरों घर पूरा अयोध्या भर रात भर दिया के रोशनी में जतका देवारी में जले ना, ततका दिया जले रहिस हे। कोन जनी के करोड़ दिया जले रहिस हे। जगमग जगमग रात भर दीपक। तो पताका के मारे ठिकाना नहीं। हर घर रंगोली पूरे रहिस हे, काबर काली राम राज्य आने वाला है, सुख के राज्य आने वाला है, है नहीं भाई? हाँ। सबके सब सोन के थारी में ना, हर नगरवासी हा सोन के थारी में आरती सजा के रखे रहिस हे। जब राम राजा बनही ना अउ शोभा यात्रा हमर गली की तरफ से गुजरही ना, त आरती हमन काबे लेबो? सोन के थारी में। रात भर एके आथे, एके जाथे राजमहल में। कई झन यार दोस्त मन सब राम कर जाए, राम ल देखे, कई झन अलग-अलग नसीहत दे, कई झन राम से नसीहत ले। हाँ, काली हमर राम राजा बनने वाला है, हमर दोस्त राजा बनने वाला है, हमर यार राजा बनने वाला है, है नहीं? बहुत अच्छा राजा बनने वाला है। अउ जगह जगह नाच पेखन, जगह जगह लीला, जगह जगह लोक कला मंच। तो वो बखत नहीं होत रहिस हे, सब होत होइगा, वो बखत तो होइगा। अभी थोरे होत हे, सब चीज रहिस हे वो बखत। जगह जगह डीजे, डीजे में गाना बजत हे, जिमी, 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 कांदा, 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 पूरा जिमी कांदा। 4 बजे पहाट के घोषणा हो गे, तापस भेष अउ विशेष उदास, 14 बरस राम बनवास। काली राम राजा बनना है, वो तो कहाँ राजा बनना है, वो तो 14 साल के बनवास हो गे। बेरुते हूँ मैं, बेरुते। बेर उइस हे अउ राम ल बनवास हो गे। माने जाना पड़ गे भाई। सुने, इही ल कथे पुरुष के भाग अउ तिरिया के चरित्र ल संसार में कोई नहीं जाने की। सुने, कतका बेर पुरुष के भाग खुल जाही नी, रंक ले राजा बन जाबे, अउ कतका बेर तोर कहूँ करम छाड़ दिही ना, भिखारी बन जाबे, कटोरा धर डारबे। कथा सुने हो नी? चक्रवर्ती सम्राट एक कनिक सपना म दान देके ना, डोम घर नौकरी लगना पड़ गे। ये समय, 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 हे नी? अउ वक्त, मौत अउ ग्राहक, माने समय तोर नोहे, मोर नोहे, मौत तोर नोहे, मोर नोहे, हैं? ग्राहक तोर नोहे, मोर नोहे। हाँ। ते समय के साथ चल, ते कतको उधारी म दे दे, ग्राहक तोर नोहे। जब तक उधारी म देथस, तब तक तोरे ओहा। एको दिन कहूँ कबे ना, ओ दिन के पैसा कहिके तार नी आय, मर जाबे त नी आवय। छत्तीसगढ़ के व्यवहार हे भई। सुने, उधारी म दे, पैसा मत मांग, अउ फेर उधारी म दे, भले ते कर्जा म फांसी हो जा सेठ के, तब कहिही दुकान वाला व्यवहार वाला हे कि, तब तोर दुकान चलही। सुने, तोर खेत खार ला बेच के उधारी में बांट पूरा निकुम में, अउ ते निकुम हो जा। त ग्राहक तोर नोहे भई, तइसने मौत तोर नोहे भई। हाँ, मौत आना तय हे, चाहे लाख कर, लाख उपाय कर जीते। हाँ, पूजा करबे तब मरबे, नी पूजा करबे तब मरबे, हे नी ना? उसने नी, यज्ञ करबे तब मरबे, यज्ञ नी करबे तब मरबे, कमाबे तब मरबे, नी कमाबे तब मरबे, पीबे खाबे तब मरबे, नी पीबे खाबे तब मरबे। तेकर ले पीच खा के मरो कथों। मांझा मार के मरहू साले ला। का साले चुचुटिया खा के मरना। हे नी? हैं? मतलब मरना तय हे। त ये समय गा कतका बेर पुरुष के भाग भरा जाथे। मैं बहुत से एग्जाम्पल देखे हूँ, दुनिया घूमत में बहुत से एग्जाम्पल देखे हूँ, बहुत से। ये तो भी साक्षात एग्जाम्पल हे, उदाहरण हे। 4 आना चाय बेचने वाला अहमदाबाद के प्लेटफॉर्म, मजाक नहीं करो, इससे हमको सीखना चाहिए, इससे हमको सीखना चाहिए। पार्टी से हट के, व्यक्तित्व से हट के, माने व्यक्तित्व के माने रहते हुए सब सीखना चाहिए। आज हमर देश के प्रधानमंत्री हे, सोच, अउ सबसे सशक्त प्रधानमंत्री हे, हेगड़ी निकाल देथे चीन फिन के। अउ कोई चाय बेचे वाला सोच सकथे प्रधानमंत्री बन जाहूं कहिके? वार्ड पंच नहीं बन सकत बाबू कथों। इतना दोगला दुनिया हे यार। हम भुगते हन जी, तेकर सेती हम रोवत हन आज ले। हाँ। तोर वार्ड पंच के चुनाव के मशीन मेन नहीं, प्लेन मेन, पेटी मेटी के व्यवस्था करत ले नहीं। तोर चाय ठेला मेला, केटली मेटली, केटली टोटी मोटी सबो बेचा जाय। हाँ, तोरे सब मन ला पी के एक वोट नहीं दे तुही ले। हाँ, हाँ, हम जानत हन न जी तमाशा ला। तेकर सेती हम राजनीति फाजनीति में नहीं रान भैया, ओकर पाँव परत हन जी। हे नी? अब बन जाबे। पशु से बनत पनहीर भैया, नर से बने न कोय। अब बनत बनत बन जात हे तो नर से नारायण हो। आदमी चाहे त नारायण बन सकथे, प्रधानमंत्री ल कोन पूछे? हैं? द्रौपदी मुर्मू बन गे नहीं, हमर देश के सबसे बड़े राष्ट्रपति बन गे। हाँ वाला देख, खाली ऐचन नहीं है, बासी जोड़ दे रे, रेंगवाल चाटिया कथों। मर गे नहीं दई कोड़े चक्कर। त एकर बर त्याग, तपस्या, परिश्रम, जोश, जज्बा, जुनून। जोश होना चाहिए, जज्बा होना चाहिए, जुनून होना चाहिए। कितना जुनून हे बता, इतना जुनून हे ज्योतिराज सिंधिया ला बिहावे नहीं कर सके, उसको मतलब ही नहीं है भाई से। राहुल गांधी इतना जुनून हे राजनीति में, इतना जुनून हे ओला राजनीति में, है ना? सुने, इतना जुनून हो गया ओला, ओला पता नहीं है कि आटा लीटर में बेचाथे 2 किलो में। ये तो हाल हे जी, बिहावे नहीं करत हे का? हाँ। सुने, पद अउ प्रतिष्ठा पाए के चाहत हे ना, दाई ल छोड़ दिस, बाई ल छोड़ दिस, भाई ल छोड़ दिस, कुटुंब परिवार ल छोड़ दिस, तब आज वो देश के प्रधानमंत्री का, हाँ, तब वो मजा मारत हे। अउ कतका मजा जानथस, जतका वो हवाई जहाज चढ़े ना, ओतका हमन फटफटी नहीं चलाए। मजाक नहीं करों मैं, गलत बता। है नी? हाँ, त अइसने मेहनत करो, अइसे कि मरथो गा, खुरसथो आदमी ला। हाँ, मजाक नहीं करो जी, है नी? बन जाबे, धीरे धीरे, धीरे धीरे बनथे आदमी, तो तुरंत थोड़े बन। सोचे बर महूँ सोचे रहेंव, धीरे बन जाहूँ का। आखिरी में पता चलिस ते नहीं बनस, बिगड़ जाबे। है नी? अइसे जी, त मेहनत करो, परिश्रम करो, अइसे कहना हे गा मोरो। बनो। कोनो नहीं, कोनो स्त्री के भी हाथ होथे गा। सुने जी, तब आज वो देश के प्रधानमंत्री हे। सब्बो तनी के यश अउ पुण्य अउ कीर्ति के फल ह मिलथे। सब तनी के यश कीर्ति के फल ह मिलथे। सुने, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग, कुछ अपन कर्म गति हे, कुछ पूर्वज के भाग हे। अउ कितना पूर्वज के भाग हे जानत हस? हैं? 3 महीना धुन 15 दिन धुन कतका दिन रहिस हे नरेंद्र मोदी के ओकर बाई, ओकर संग ना? रहिस नहीं? ओतकी दिन रहिस हे, 3 महीना रहिस हे, धुन 15 दिन रहिस, तहान अलग-अलग हो गे, ओमन तलाक फलाक नहीं होइस, पर अलग हो गे। ये एती रहिन दिस, वो अपन मइके तरफ रहिन दिस। है नी? तभो ले जे दिन ले मोदी ल छोड़े हे ना, ते दिन ले ओकर बाई हा नरेंद्र मोदी बर एक हफ्ता में 3 दिन उपास रथे हो। एक हफ्ता में 3 दिन उपास रथे, त कइसे ओकर घर वाला प्रधानमंत्री नहीं बन जाही? हैं? हमर बाई मन कउनो काल के एक आध दिन हावे ना, तीजा मीजा, है नी? ना? एक दिन हे तिहा ले मंजन ल बोज की चिरिक, चिरिक। ओ ओकर ददा ल पंच में, तेकर सेती वार्ड पंच में हार गे। अइसे ताय जी, अचानक भगवान राम ल बनवास हो जाना, ये काय पुरुष के भाग हे गा। एकर सेती कहो ना, तिरियक चरित्र नहीं जाने, न पुरुष के भाग नहीं जाने, कतका बेर ना हे। एक तो स्त्री हा घर ला आबाद कर देथे, बहुत से नारी ना घर ला बर्बाद कर देथे। हाँ, एक तो आबाद कर देथे, नहीं बर्बाद कर देथे। काबर हमर घर के लाज कोन हे? महिला। हमर घर के कानून कोन हे? महिला। मही माने धरती, ला माने कानून। इमन तो हमर घर के कानून हे, धरती के कानून हे। हमर घर के इज्जत कोन हे? महिला। हमर घर के सुंदरता कोन हे? महिला। हमर घर के मर्यादा कोन हे? महिला। हमर घर के आन बान शान कोन हे? महिला। हमारी माँ कौन है? महिला। हमारी बहन कौन है? महिला। हमारी भार्या कौन है? महिला। हमारी बेटी जो है, महिला। है नहीं? तो तुम्हरे भाग से ना हमर भाग ह रथे। हाँ, तुम मन ह हमर शक्ति हो, बहिनी हो, तुही मन तो हमर पावर हो। तेकर सेती कथे नहीं, नारी शक्ति, नारी शक्ति, तुही मन तो हमर शक्ति हो। है नहीं, सब नारा लगात थे नहीं, नारे देव, सब गायत्री वाला, पिंवरा वाला पहिने ते मन, नारी शक्ति जागेगा, नारी शक्ति जागेगा। मैं कहथों, पुरुष मन सुतो रे। हाँ। है नहीं? जागते तो है, जागते तो है। हैं? राष्ट्रपति बनत महिला, प्रधानमंत्री बने महिला, स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी बनिस नहीं? हैं? प्रतिभा पाटिल राष्ट्रपति बनिस, द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति बनिस। यूपीएससी के परीक्षा ल देबे, लड़कियों ने बाजी मारी। पीएससी के परीक्षा ल देबे, लड़कियों ने बाजी मारी। टॉप 10 में तीसरा नंबर में कौन रहिस हे? लड़की रहिस ना। ओलंपिक में सबसे पहले पदक जीतने वाली कौन थी? महिला, मीरा चानू। सब टूरा मन तो घुरघुरा घुरघुरा के आ गे। फिर से कल भैया की नहीं? हैं? महिला च नहीं भाई। हैं? बैडमिंटन में जीत धन तो भाला फेंक में एक झन, नहीं तो फिर पूरा सुसवा गे रहेन। है नहीं? अंतरिक्ष यात्री करने वाले कौन थे? महिला। कल्पना चावला, सुनीता विलियमसन, कौन है? महिला। 10वीं के रिजल्ट ला देखबे, लड़कियों ने बाजी मारी। 12वीं के रिजल्ट ला देखबे, लड़कियों ने बाजी मारी। हैं? मुख्यमंत्री बनत हे महिला मन, बनत हे नहीं भाई बिचारी। स्वर्गीय सुषमा स्वराज, स्वर्गीय शीला दीक्षित, हैं? स्वर्गीय जयललिता, ममता बनर्जी, मायावती, राबड़ी देवी, खाबड़ी देवी, सब महिला मन बनत हे नहीं मुख्यमंत्री। वो कैसे करे? हैं? ना? आईएएस बनत हे, आईपीएस बनत हे, मजिस्ट्रेट बनत हे, कलेक्टर बनत हे, डिप्टी कलेक्टर बनत हे, तहसीलदार बनत हे, शिक्षाकर्मी बनत हे, पुलिसकर्मी बनत हे, वनकर्मी बनत हे, हैं? जेट विमान के पायलट बनत हे, सेना के माने कमांडेंट बनत हे, ना? नेवी में महिला मन काम करत हे, भयानक के हर चीज में महिला। हाँ। आंगनबाड़ी में तो महिला के रोल हे, ओमे तो आंगनबाड़ा वाला मन नहीं हे। मितानिन में तो महिला के रोल हे, कहाँ के मितान पाबे? हैं? तो सब में अग्रणी हे महिला, अउ लड़के लोग बस सुई दे, आवारागर्दी करत हे, मोबाइल ल धरे हे, ओला चैटिंग करना, ओला तमाशा लगाना, हैं? माने जतका फटाका फोरे हस ना, वो फटाका के निसा ल हेरत हे मन। एकर कारण भी हे, मैं बताया ना कि माता पिता अच्छा तालीम नहीं दे पाएंगे ना, तो बच्चे बिगड़ेंगे, बिगड़ेंगे, मजाक नहीं। भगवान न करे, भले नौकरी मत मिले, वो कोई बात नहीं है, पर हमारे भी औलाद है। हाँ, पर कचर काचर नहीं है वो ना। बहुत मेहनती है, बहुत पढ़े लिखे, बहुत इंटेलिजेंट है। हाँ, सुने, ये अपन स्कूल ही नहीं, कॉलेज में भी ना, जो टॉप टॉप करे, इस टाइप के लइका है। रामायण के बारे में पूरी झपड़ा दूं मैं। हाँ, मैं साफ सुथरा कहता हूँ, तुम पुस्तक पढ़ो, नौकरी चाकरी मिल जाही, जे दिन कहीं कुछ बन जाहूँ ना, तहन कतका तोर सुसी के बुता ले रामायण पढ़बे। मैं सुनहूँ साले तोर बिठार के करा की। सुने, इस टाइप के धौस रहना चाहिए जी। सिखाओ, पढ़ाओ, मेहनत करो, परिश्रम करो। मैं बार बार कहा तो बाकी तुमन जानो भैया, है नहीं? बलाए हो गोठियाए बर तो गोठिया देथे। 1-1.5 घंटा उतान हमर पैसा दो। राम जाने तुम। तो कैसे करूँ मैं? हैं? कैसे करूँ मैं? कह सकूँ भाई, है नहीं? घरों घर तो कहीं बूता नहीं करवा सकूँ मैं जाके। है नहीं? हाँ। रोज दिन बलाहू, नवरात्रि का आत ले पूरा रात भर पढ़ देबो हमन। ऐसे गा जिंदगी हे। तो तुही मन आबाद करइया हो, बर्बाद नहीं कही सको भाई। हाँ, तुही मन भड़क जाओ, हमीच मन ला कहाथे कि उसने तो कथे के रोगहा हमीच मन ला किहिस गा कि तुहीच मन तो गलत हो, ये तो मरना है। रामचरित मानस ला खोल के देख, लड़का मन के 1% गलती नहीं दिखे कोनो कर। पूरा रामायण ला पढ़, 1% गलत नहीं दिखे। अउ गलत भी करिस ना, तो तुहरे मन के नाव लेके। ये खोल ले, ताड़का कौन थी? महिला। जे यज्ञ विध्वंस कराए, वो ताड़का कौन है? महिला च ना है, है नहीं? अतका गारी दे त कुबरी अस, कनवी अस, खोरवी अस, जलन कुकड़ी अस, हैं, त देखमरी अस मंथरा, राम राजा बनत हे, तोर आँखी नी सहत हे। पर एती तेती करके ओकर दिमाग ल नहीं अपन काबू म करवाई दिस गा। राम ल बनवास करवाई दिस वहाँ जी। कोन हे? मंथरा, महिला। हैं? महिला हे नहीं? अतका समझाइस भगवान शंकर ह, वो राम हे वो, ओकर संग तो झंझट फटफट मत उठाओ। हाँ, ओकर परीक्षा फरीक्षा ले मत जा सती, है ना? वो खुद लीला करे बर आए हे, ओकर चक्कर में ते मत पड़। ओकर मर्जी, वो कहीं करे हो, चाहे अपन बाइक चोरवाए तो ओकर से तो कोई मतलब नहीं है, है नहीं भाई? वो तो चोरवात हे जी, वो जानत रहिस जी, वो तो जानत रहिस जी। रामचरित मानस के अरण्य कांड में एग्जाम्पल हे जी। सुनहु प्रियाव्रत अउ रुचिर सुशीला, अब कछु करहु ललित नर लीला। तुम पावक मह रहहु निवासा, तापर करहु निशाचर नासा। हे ना? तो सबो ल जान सुन के रामे करे गा, कोन करही जी? राम ही करता है, राम ही कर धरता है, हम तो अमर तोर के पता नहीं चले हो। अउ सबके करने वाला कोन हे? रामेच हरे नहीं हे? सबके करने वाला कोन हे? रामेच हे। अउ लंका में हनुमान ला किहिस नहीं, त आगी कइसे धरा दे? उहाँ फोन आए, मैसेज आए रावण के, वो तोर बेंदरा ह साले आगी धरा, हमर घर भाग के। ये तो सीता ल पता लगाए बर भेजे रहे, ते का तमाशा लगाए हो भाई? मजाक नहीं करूँ, उसने किहिस हो सीधा। हाँ, तो साफ सुथरा किहिस हनुमान ह, लंका मैंने नहीं जलाया महाराज, लंका मेरे बाप ने जलाया। अब मोर पूछी म आगी लगिस हे, मनमाने हवा चले जी, मैं का करूँ जी? मैं तो खड़े रहे हूँ, भर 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 शुरू हो गे। हैं? लंका मैं कहाँ जलाया रावण? लंका तो रावण के बाप ह जलाइस, लंका तो रावण बाप ने जलाया। लंका मैंने कहाँ जलाया? लंका तो सीता के संताप ने जलाया। सीता इतना दुखी हे, तो ओकर दुख में ना, ओकर शाप से ही ना लंका जल के राख हो गई। अब मेन बात कबे ना महाराज, तो लंका मैंने नहीं जलाया, लंका तो आपके प्रताप ने जलाया। सुने ना? तुलसीदास जी लिखिस कि पलक झपकते ही, माने एक निमिष में लंका जर गे जी, वो पूछी म आगी लगिस, वो लंका जर गे। सुने, एक निमिष, निमिष काला कथे? 1 सेकंड से भी छोटे रथे, तेला कथे निमिष। निमिष मतलब मिलखी, मिलखी मारथन ना, अइसे फट ले मिलखी मारथन ना, मिलखी मार के देखो ना, कोई निमिष हे, अइसे मिलखी मारिस, वो लंका जल गे जी। मैथिली शरण गुप्त लिखे हे, हनुमान के पूंछ में लगन न पाई आग, और लंका सारी जर गई, गए निशाचर भाग। हनुमान के पूछी म आगी नहीं लगे, लंका जर गे जी। अउ ते मोला कइसे कथस राम, बड़ विचित्र हस यार। इस टाइप के मोला मत बोलना भाई। से सब तमाशा करइया ते साले झंझट फटफट हमला करवा सकते। हैं? हे नहीं भाई? तुलसीदास जी लिखिस नहीं, न तो नल नील के कोई प्रभाव रहिस हे, न पथरा म कोई जादू रहिस हे, न वो कोई बड़ा भारी इंजीनियर नहीं होय। हाँ, पथरा उफलिस काकर तरीके से, काकर कृपा से? श्री रघुबीर प्रताप ते अउ सिंधु तरे पाषाण। जब भगवान की कृपा होगे ना, पथरा पानी में तैरे। तो सब कुछ भगवान के ही होथे गा, हे नी? सब कुछ काकर कृपा से? भगवान के ही कृपा से होथे। तो वो भगवान सन ते मत लाग सती कि मानबे नहीं करिस गा। हाँ, जाके राम के परीक्षा ले लेवा के एंड बेंड होके गए। बार बार समझाइस ओला, नेवता नहीं देबो तो राजा दक्ष, हमर ससुर नेवता फेवता नहीं देना तो बाबू घर नहीं जानो। नहीं जी, हम जाबो, हम जाबो जी, हमर मइके। बोले, जा जी, जाके उहाँ गिन झप्पा गे। ओ मेरे मुरा गए। कौन थी? महिला। महिला ही नहीं। महाराज दशरथ तोर पाँव परत कहिके कहा कथे, कथे भाई हमन नहीं देखे। ये कथा चे हे, कथे, कथा हे। तोर पाँव परत कहिके, मैं तोर भरत ला भी राजा बना देथों, पर मोर राम ला बनवास मत दे कहा। सुने, मैं मर जाहूँ कहिके कहा कथे गा। हाँ। कैकेयी कहे कि जानथस, मैं जानत हूँ महाराज, ते मर जाबे।